صلي وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم محمد سيد الكونين والثقلين محمد سيد الكونين والثقلين والفريقين من غرب ومن عجم والفريقين من قرب ومن عجم مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم है असर सबसे ज्यादा आपकी हर बात का झुक गया है सर अदब से सारी कायनात का आपने ही है सिखाया सबको सीधा रास्ता खुश नसीबों का जुड़ा है आपसे ये राबता रहमतें दोनों जहां में आप पर हो बेपनाह बेपनाह हो बेपनाह हुज़ीत फ़िल्लाहि लम तुहज़म वलम ताहिमी हुज़ीत